ब्याज जी कहलन का लीटर से नाप के जा तोहर बाप के कि चाप के कहलिया ना तो वही में हम कहता नहीं रहे दी गुरु दाखिल छोड़ देता नहीं जा दिन बड़ हकन छोड़ देता नहीं रिश्ता बात बुझी आए एगो लेदारी से सेवा रही तेकर बाद प्रसंग होई प्यार में लोगवा पागल होला प्यार में लोगवा पागल होला पागल होला उनका सहज कोई दवाई नहीं के होला तो ज्ञानी मारे ज्ञान से व्याधा मार तीर ज्ञानी मारे ज्ञान से व्याधा मार तीर अरे सतगुरु मारे शब्द से भीजे सकल शरीर प्यार के गाना बजाना कैखे हो भोर के समय बा एगो लेदारी से सेवा रही तेकरा बाद प्रसंग होई तेकरा बाद चैता होई हमर एल्बम आइल बा सुन ले में यूट्यूब पर से कौन गाना बा भैया ई गोलू गोल के ट्रैक बा सिनुरा से सजाव जनी सिनुरा से सजाव जनी यही तरह के गाना हमर डुप्लीकेट चली जई बुझानम हमके छोड़ के ससुरार हो तोहरा बिना जियल जिंदगी तोहरा बिना जियल जिंदगी अरे भइल दुश्वार हो चली जई बुझानम हमके छोड़ के ससुरार हो चली जई बुझानम हमके चली गईलू जानम हमके छोड़ के ससुरार हो चली गईलू जानम हमके छोड़ के ससुरार हो तोहरा बिना जियल जिंदगी तोहरा बिना जियल जिंदगी भइल दुश्वार हो चली गईलू जानम हमके Yeah.
में बा। अंगूर अभी छोटा है, अनार होने दीजिए। अंगूर अभी छोटा है, हाँ जी अनार होने दीजिए। दीजिए। हमारे रानी जी अभी कम सीन है, थोड़ा जवान होने अरे जी अभी दीजिए। लेना हाथ में निकाल के गावेल गाना, मोहन मतलबी के चढ़ावे दीवाना। निकाल के गावेल गाना, मोहन मतलबी के कर दीवाना। देखी देखी सेटिंग देखी कितना सुंदर बा। हाँ जी तोहर ओके पेट निकलल बा, राम लक्ष्मण के जोड़ी बा। वटपन एगो के लेट निकलल बा। आने देखी रावण लगता रे रावण। सब गोरके गोरके बा। हाँ आने बुढ़लका बारे ऐसे न हमके तू दर पाबो, ऐसे न हमके तू दर पाबो। धिकल धिकल गाड़ी देम तू सवारा। ऐसन बात तोहके हम अब कहम, धिकल धिकल गाड़ी देम तू सवारा। अने भैया के ना कहता नहीं, क्या अपन रानी जी के कहता नहीं। हाँ क्या कहता नहीं? काका चली जेबू ससुरा गोरी, चली जेबू जानम हमके छोड़ के ससुरार हो। तोहरा बिना जियल जिंदगी, तोहरा बिना जियल जिंदगी भइल दुश्वार हो। चली जेबू जानम हमके भैया किताब उल्टा के इनकर जवाब दे। हम एगो पन्ना न उलट लिहा और रउआ रात भर पन्ना उल्टाइते रह गइल। अब तो भोरू हो गई, ग्रंथ के खोज रह रात भर पन्ना उल्टाइते रह गइली। हाँ ग्रंथ के उल्टत रह गए। हाँ इनका से सुन लो ना हाँ कि का व्यास बाबू, काका यानी कि राम जी के जोलम गावता। हाँ तोरा कौन गुरु बा कौन जाय जोलम के दिन में तू बियाह करावता रह? हाँ अरे जोलम न कराई सब पब्लिक को तब न बियाह होई। ना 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 जोलम न करई तो बियाह कैसे होई? कैसे काहे गलती कहता नहीं? ना जी ना समाज लोग के बुर्बक बनावता नहीं, हाँ अभ्यासों के बुर्बक बनावता नहीं। हाँ अभी जवाने उल्टे चल है ब्याजी। अच्छा वही बात बा। हाँ लड़का न दान मोहन गावेल गाना, ए लड़का न दान मोहन गावेल गाना। गुरु लाला में दिहल ज्ञाना, ये अपना गुरुजी के बारे में बहुत कुछ बोल रहा होगा। हमर गुरुजी एगो अलाफ दे दी ना हाँ जी हाँ तो कर जवाब तोरा से न होई। नीचा से ऊपर लफट जाके चकोसन बाजार में देख ली, हाँ
आ रहे रिकॉर्डिंग स्टूडियो। अरे जियो हाँ देख ले बानी ए मोहन लदान लड़का गावे गाना गुरु हो लालन दिहल ज्ञान और क्या बात ए वो दबा के ललिया दिहली कान के बोलिया कान में नथिया वो पे ललिया यो बाबा ए नक के न दुनिया दिहली गोरा के पहेलिया ओटो में ललिया आंखों को डराता ए रानी जी काय राजा जी इनकर नामे हो रानी जी। हाँ चली जब ससुरा गोरी अरे जियो जियो हमें ना भूलई हा चली जब ससुरा गोरी हमें ना भूलई हा जहाँ जाकर रही हा रात दिन रात करी हा जो चलिए आई कथा प्रसंग पर आई।